गोइनी हो सुंदर बोर पैनी हो अपना पियारा के प्यार में हो हर गोइनी हो एक खुशी रहे नगवा सखी पियावा दुलारे हाजी हाँ सखी पियावा दुलारे। देख कम से कम अस्थिर घरे चल ठीक ना। रुक तो करने के करिया बारे तो करिया हो गइल बारे तू रे। करिया बनी ताई दादी मो करिया बनी गोर हो गिला एकरा में केहू के देखबू तो तवे लागी तावा। हां अरे तावा के जैसन तवला देहिया ने लबो के लावा फूटेला हो सटेला फांस सास करेला सर सर तर तर पसीना छूटेला। खुशी के बात बा दुलही हो तो खुशी के बात बा कि हमार बियाह भइल बा के दुखी के बात ही बा ना कि जौन तोरा पहने के चाहिए तौन हम पहनले बानी जौन हमरा पहने के चाहिए तौन तू पहनले बाड़ी। तू काहे को हले दुआरिया पे आके तुरंते का कहनी हम रोवत रही माई के गोदी में सूत के। हाँ। तो तू ये ना कहले कि जल्दी जल्दी नहीं पहनने के हो हम 2 मिनट में तैयार बानी तो देख हम 2 मिनट में तैयार हो गई अब तू पहन 10 घंटा से चल। तो मैंने हेतनी सक बात के लेके हेतना बड़का बतंगड़ बना देलू मैं इज्जत हमर जाए वाला न बा। देखी रे कैसा लागत रे तो कैसन लागत तनी ठीक लागत रे हाय का बना लेल वाले रे तू ही ना बनौली ह हम बने रही रे। देख अब गांव के नजदीक आ गनी जा ठीक ना पुल चाचा चाची सब यही में आवेला जाला ये हमके केहू आई केहू जाए भागही के नहीं खे भागही के नहीं खे चलो अच्छा इनका बियाह भइल बा तोरा के त केहू ना चिनी हमारा गांव के हां बाकी हमके चिन जी हंसा कहीं न चिने सब फोटो पर मारो में हमरा के खिंचाइल बानी देखो ना हमरा के। हां तार फोटोया तो मैं गांव हमारा घूमल बा लेके हेतरे हरिया लुता पर नाच हम ना नाचब ना नाचब तू ना नाचब काहे ना नाचब चुप रे हमारा गांव के बुझाता ही जाता। बाप रे बाप दुल्हा आई हम दुल्हा देखा दुल्हानी अरे राम राम का है रवि भैया का कौन दासा हाय देखा कुल दिखा रे फोन बनैले बानी हम। बाप रे बाप ठीक बिल्कुल सही। अब बारात को के बड़ा पहले ही आ गेलो त कैसे रे सरतिया में तार ससुर झगड़ा हो गेल ओही रतिया भाग गइल हई ना चावत रहे 4 गो के चढ़ा के न हो तोरा नजर के मार पी के मार कर दियो से डीजे पर आई रे सन नाचे लगा तो ओने के संग सटियाई जरूरी रहे हो ना तुझ के होखी ना हां अब हमनी कोचस चाहे कहीं निकले हो जाके तू ही काम कर देबा। ए सरौ कहीं के यार हमारी इज्जत जाता तार मजाक उड़ाओ तोड़ा इज्जत का जाता अब तो तारी इज्जत बन गई। देख हमर बाबूजी के तो जानते बड़े दहेज के लालची हम हाँ। 7 लाख रुपया ले ले हना एकरा बाबू से आई देखो पैसा के मान हो दादा के देले हई सुन ना गांव में हाला बात होनी के 7 लाख रुपया साला ब्रोड के कोई के पास बा गांव में हमनी के तो वही से ना एगो बात कही आज हमरा पता चलल कि सुरेश काका के हां एगो पतो ना डबल पतो है हां ए कहीं बियाह कहीं साला तू पागल हवे का रे कैसे तू को मेहरारू एगो तो लड़का हो गेले हाँ। दूसर के में एगो मेहरानू हाँ? एगो हई लड़का एगो ही मेहरानू हाथ मिला बिजनेसमैन में ठीक है रे भैया जा हां केहू से कहिए मत संगतिया ना हो जा हम काहे कहीं जा तो पूरा रोड पर लाइन लागल बा हां जनते वाले कन्या उतारे आज कन्या उतारे हो देखे खातिर सब कोई एक चीज बोलो ना कि सुरेश के पतो क्वेश्चन होता 7 लाख रुपया ले ले सुनो हो अब इज्जत के बात बा हमर गांव के मोय मेहरारू दुआरी पर खाड़ बाड़ी से देखे खातिर तो के तू टेंशन न लो काहे ना ऐसे टेंशन हो जाइबा केहू ना देखी हम ऐसे कहले हमरो अरे हमरा लौकत नहीं के रे फूट गल का आंखिया तो केने चल गेल आंखिया तो केने तो फेरे आग ए सही हो जाए मो घर अब समय के चल दी घर तुरंते देख ढेर खिस बरैबी ना हाँ। तो घर आहू ना जाइबे जे से भाग जाइब और उन्हीं जाके दूसर बियाह कर ले छक्का से के बियाह करी छक्का न लागत रहो तोरा नजर में न बानी हां तोर बाबूजी तो मर्दे देख के बियाह कइना छक्का तो तू बनैले बड़ी तब आप के तो छक्का बन गेल तो जिंदगी भर खतने बन गेल चल होने पोखरवा पर ना 2-3 गो घर बा अब उजे बदल लेहल जाई ना तार मन रख दे कि ना ना अब ना तो बदल ओ ज्यादा पूरी बुनिया खा ले नहीं भाग दे तलाई जी के
एजगे हो गैस बनैले रहे हो ये हो का हो मनो हगास लागल बा मने हगवास लग गइल तारा हाँ झूठ नहीं खूना बोलत ना सच्ची में तब जा जल्दी कके आवा तुरंत जाते तुरंत आ जाते हाँ जा रुक जा सुनो हुनिया जाके रे गाड़ी पे पानी बोल देखो तड़ू ना मकया लागल बा ओई में जाके कके गाड़ी आवा रोडे पे खड़ा खो दे इंजन मार ले दे रे जे रे बाप भाई गाड़ी देले रही तो और ही चल तू भुरन भुरन कह के चलो कुछ देर तक सुकून से रह ना अरे भाई रे भाई कौन रूप धरा देलस हमर मेहरारू बैठे तो न तो गांव के ढेर यहाँ से जइयो से का कोई यहाँ से कोनो देखियो से तो चले जल्दी से जाके बाजार से तुरंत अरे भोले बाणा सांवर पियो मोर बेटवा तो हर गोर होई हो भोले बाणा सांवर पियो मोर बार बाटी बेटवा तो हर गोर होई हो के हटे आगे पीछे कोई नहीं खेला ऊपर और ही आगे चल जाइत और ही आगे चला तो हरे बैठी का ओहर फूल निका का रहे ना का अरे हट बकरी रोड पर खोल के चरावे नहीं सही है नहीं हमारो गांव के बड़ा खराब होई तो आई हो राम आई हो करम आई हो इज्जत ए देर बबुआ ई तो रबी हवा कहिया से बन के मांगे लगला रोड पर खड़ा होके हो तू तो हइहे लागत ल छक्का लागत रा देख ले बड़ी का कल के बारात गइल रहन करना ओहो हेने दान दहेज के ढेर मांग कैले वाला अंगना में से छक्का बना के नचैना हसका भर रत हो स्टेज पर नहीं भौजी हमर मेहरारू बड़ा बढ़िया मिलल बिया हमार ड्रेसो पहनले बिया ओ का ड्रेस सुन एक बात कही दुआरे पर सब इंतजार करताटे हमर मेहरारू के परीक्षा खाती हैं बामल हो ये हम का देखत तनी हमार लौकत नहीं से टोपिया नीचे आ गइल बा हथवा टूट गइल बा आय के ओमा घून पर ना में हारू के पटा ले रे हैं हमर क्या हुआ? गांव घर के भौजी ए किस बात है जमाना में नटिया तू साड़ी दूल्हा कहां गोल लगतिया उ चारू ओर गोड़ लागेले हमर मेहरारू नहीं है गोड़ लगतिया तो ई गलती काहे कइले बड़ा है लुगवा है करा के पहनता है कपड़ा तू तो तारा छक्का बने के मन अच्छा ये करता बताओ विदाई में लेट होला ना हाँ? उहे बतिया हमें करमाई से कह दी नहीं देखो ई प्लान मोरे डोरी में से रही जा कह द ना ए हो हमरा ना बाबा माई बने के मन करता ए कहिए तू भी आई बुआ तो हम गन ना अरे तोरी। सरकारी मोदी से लइका करात माई बने के मन कर इसे माई बना दे फिर अच्छा मर्द मेहरारू ना बतियावेलन आय कि माई बाप हमनी के कहिया ले बनल जाई तो इन करी दादी मोर हमरे के माई बना दे हली ले त रिमोट से लइका तो तारा से ही कराई हां ए देवर बबुआ मेहरनुआ पागल रहले यही से का 7-8 लाख रुपया तिल का ले ले बड़ा बियाह कोइले बड़ा हां ये भौजी ओए हो बाबू अरे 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 मुझे हन रे अरे पर तू लइका कर सरे बाबू तू उल्टा पर हो जिया से अभी एगो छोट बा दूध पियला के कर दूध पी रे तू पिया दे खाना बने में तू पिया दे पिया वो बन जा देवर बबुआ जा अरे बियाह के चक्कर